मगधी वेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होथिन। आज हम एक ऐसन दामनी के कहानी सुनावे जा रही है जेकरा बारे में सुन के अपने सबके सर गर्व से ऊंचा हो जाते। काहे कि वो कामे समाज के लिए ऐसा कर रहे हैं कि उनका सुनला के बाद अपने सबके सर जो है गर्व से जरूर ऊंचा हो जाते। एक महिला हथिन जिनका नाम है अनंत तनुजा। वो अपन पति के खिलाफ एक केस दायर कर लथिन। केवल इला ना सर ऊंचा हो जाते कि पति के खिलाफ केस दायर कर लथिन। वास्तव में केस इतना आसान न है। वो अपन पति के खिलाफ जो केस दायर कर लथिन है वो बड़ा ही संगीन मामला है। उनकर पति जो हथिन एक डीएसपी के पद पर हथिन, अभी फरार चल रही हैं। तो वो जो हथिन सन 2017 में एक नाबालिग बच्ची से रेप कर लथिन। कुछ काम के प्रलोभन के बदले में ओकरा से रेप कर लथिन, शोषण कर लथिन। जब इनका पता चल जाए कि उनका पति जो है इस तरह से एक नाबालिग लड़की के साथ कर लथिन है, तो ये अपने पति के खिलाफ जो हथिन केस दर्ज करा दिलथिन और पति के खिलाफ ही मामला जो है खोल दिलथिन कि अब इनका हम जेल भेजवा के रहबे, कारण कि नाजायज कर लथिन है। लेकिन इनकर पति चूंकि एक बड़ा पदाधिकारी हलथिन, तो उ जे हथिन अपन पावर के उपयोग करके इ केस के दबा दिलथिन। लेकिन आय फिर 3 साल बाद 4 साल बाद जो है वो मामला के फिर से उजागर कैल गेले है और अभी इनकर पति जो हथिन वो फरार चल रहा हथिन, डर से फरार हथिन। और आय गया कोर्ट में आके जे है अपन बयान दर्ज करवलथिन है अपने पति के खिलाफ। एक इतना बड़ा साहसी कदम है जेकरा बारे में कोई महिला सोच के ही कांप जाए। पहला तो ओकर दिल में यही डर आवा है कि अगर हमर पति जेल चल जात तो हमर जिंदगी कैसे कटत, बाल बच्चा कैसे रहत। तो यहाँ पे महिला जो है मोह माया में फंस जाए। लेकिन ई महिला जो हथिन नारी सशक्तिकरण के प्रतीक हथिन, कारण कि ई माया मोह से ऊपर उठ के समाज में दबल कुचल जो महिला हथिन, जो लड़की हथिन, उनका प्रति ई सहानुभूति रखलथिन और उनका न्याय दिलावे के कसम खलथिन है। और ये जो है उनका हर तरह से मदद कर रहा थी। आज कोर्ट में आके भी बयान दर्ज करवल थी। तो ई महिला पर ई सुनला के बाद जरूर गर्व महसूस होते कि एक महिला जो है पत्नी धर्म छोड़ के नारी धर्म के निभावे लालथिन है, न्याय के साथ देवे लालथिन है। समाज में अगर ऐसा महिलाएं हो जाथिन तो समाज से कुरीति के आराम से मिटावल जा सका है। तो हमरा लगा है कि अपने सबके भी सुन के ये महिला पर गर्व महसूस होले होत और जरूर गर्व महसूस होवे के चाहिए। धन्यवाद। अपने सब देख रहे थे मगधी बेला के लाइक करतीन, सब्सक्राइब करतीन और बेल आइकन के दबा देतीन ताकि जे भी समाज के खबर होते वो हम अपने तक पहुंचा दी।